बइठे गे हरे, तुंहर जउहां ल करव रोगहा हो। ओ दे निपोर, डोकरी दाई कस लागत हवय। कोन भड़वी भड़वा मन इसने फटाका ल धरा के फेंकथा रे, कत्ता जोर से लागे रोगही रोगहा हो। डोकरी दाई, तैं का करत हवस एती बा वो? कइसे बंधना म बांधे रे, का तैं जादू चलाए ना। कइसे ओ बहिनी, खुइला घर म घुसरे घुसरे काय करत हवच ओ? चुप रे नकटी, तोला काय होगे रे, बोमिया बोमिया निकालत हस, देख भिनसरहे ला मोला रे। बिहन्ना होही त हान के घाम म ताका झांकी चालू हो जाथे रे, तोला अउ काम बूता कुछ रहिथे धन नहीं रे। अरे नाही बहिनी खोइला, ताका झांका नइ करे आए हंव मैं हा वो, एक कन तोर सो ना काम हवय मोला। तोला मोर सो का काम पड़ गे रे नकटी नी तो, एक भिनसरहे ले। साले ला झक मारे बरोबर भिनसरहे भिनसरहे ले आगे हवय घर म देखथव त। छी बहिनी खोइला, तैं खखवाए टाइप गोठियाथच ओ, हमला बने नइ लगे रे भाई। मैं का खखवाए टाइप गोठियावत हंव रे नकटी नी तो, सोझ बाय मोर नाम ला लेहे नइ सकत हवच, वो खोइला ना हे का रे? माय मिस्टेक, माय मिस्टेक बहिनी, क्षमा कर दे। ले चल ठीक हे। अरे तोला काय काम हे तेला बता जल्दी, मोला घर म काम हवय। ओ का हे ना बहिनी, एक ठे जिनिस मिलही का तुंहर घर, होही त दे दे ना वो एक कन। हमर घर नइ हे, सब खतम हो गे हमर घर के, ओकरे बर ना मांगे ला पड़ गे तोर घर, अउ होही त दे दे वो। अरे कुटही नी तो, काय जिनिस हे तेला बताबे तब तो दहां रे, धन इसने कहत रहिबे त दे दहां नी तो हाथ म लाके धरा दहां मैं हा। का तैं चाय पत्ती बर आए हस? अरे नाही बहिनी, चाय पत्ती बर नइ आए हंव। का नून मिर्चा देवंव? अरे नाही बहिनी, नाही, नून मिर्चा भी नइ चाही मोला। अरे चुटही नी तो, त जल्दी बता ना रे, तोला काय चाही त निपोर मैं तोर बर खड़े नइ रहंव मैं, एकरा मोरो घर म काम बूता हवय धन नइ हे। सोझ बाय बता तोला का चाही, मेरे पास अभी टाइम नहीं है। अरे बहिनी, मैं हा ना छेना ले आए हंव, तोर घर म छेना होही त दे दे ना दू चार ठा, हमर घर के सफ्फा छेना खतम हो गे साले ला। एकरे बर कहत रहेंव रे छुटही नी तो, गरवा बछरू ला झन बेच, त भाका भाग बेचेच करे हवच। त आन के दुआरी म जा जा के हाथ ला मारथस छेना बर, त तोला बढ़िया लागत हवय। अरे बहिनी, अब काय ला बतावंव, अपन डउका ला मैं समझाएंव, अब बेच दिस त मैं हा काय करंव, तहीं हा बता ना मोला। चुप रे फदामा, तैं बेचे हस, मैं नइ जानत हवंव का? अब बड़ा आए हवय, अपन डउका ऊपर इल्जाम लगावत हवय। बपरा कुछु नइ करे, अब साले ले इल्जाम लगावत हवय, देखत हंव का। ले ना, ले ना बहिनी, ले ना, अब बेचा गे ते आपस थोरी आही, जल्दी दे ना, दू चार ठा छेना होही ता। अरे फदामा, कोला कोती ला देखबे, होही छेना ना, तइमा के दू चार ठा ले जाबे। अभी मैं घर म काम करत हंव, मोला जात नइ बने होती, जाके ले आ ओही कोती के छेना ला। ओकरे ले कहेंव नकटी नी तोला गरवा बछरू ला झन बेच, त भाका भाग बेचेच करे हे। अब हमर घर साले ला छेना मांगे आवत हे। अब लागत हे हमरे घर के छेना उना ला सिरोही। कइसे डोकरी दाई, काकर बर अइसने खखवाए मारे खड़े हवच ओ तैं हा? अरे काय ला बतावंव रे तोला भोभला बेटा, अरे देख ना रे, टूरी छेना मांगे आए हवय हमर घर। अरे डोकरी दाई, दू ठा छेना ल दे देबे त का सिरा जही तोर छेना? अरे बेर्रा नी तो, तोला थोपना रहितिस ना छेना त पता रहितिस जेकर से छेना के कीमत हा, रोगहा नी तो। ले डोकरी दाई, ओती ला हटा, आज का दिन हे तेला जानथच? आज का दिन हे रे बेटा, ओला तो मैं तो नइ जानंव रे। अरे डोकरी दाई, तहूं भुला गे, बरा पूड़ी बनान हो, बइला भात खवाबो नहीं। हाँ, भड़वा नी तो, आप बइला भात खाए बर तो अघवा जाबे, अउ जा बछरू उछरू धोए की तो कितना बेर जांगर नइ चले तो। अरे डोकरी दाई, 200-400 रुपया दे तो मैं फटाका लेके आहां, साले ला सब कोई फोड़त हे, मोर मन नइ माढ़त हे। ओ दिन तो 5500 रुपया देहे रहे रे दैया, अउ ओला कहाँ करे रे भड़वा नी तो, तेला बता तो तैं हा पहिली। ए डोकरी दाई, 5500 रुपया हाई काय? अरे दिवाली साल में एक गाथे साले ला, अच्छा ढंग से फटाका नइ फोड़बे त काय मजा आही? त अभी तो मोर से बेटा रे एको रुपया नइ हे रे। ए डोकरी दाई, देखथंव तो तहूं भरे दिवाली म निपोर पइसा नइ हे किथस, इसने बनही हो। त काय करबे रे छुतहा नी तो, अब पइसा नइ हे त का मैं अपन किडनी ल बेच के दंव? ले ना डोकरी दाई, 500 नइ दे हवं त 200 रुपया दे दे। नहीं, मोर पास एको रुपया नइ हे अभी। ले ना त डोकरी दाई, 100 रुपया दे दे वो। अरे भड़वा नी तो, नइ हे, नइ हे कहत हंव त समझ में नइ आवत हवय रे। त डोकरी दाई, कोनो कति ले पइसा के जुगाड़ लगा के दे मोला, तेला मैं जानथंव। नहीं त निपोर आज के बाद मोला काम बूता झन जोंगबे। तो काय ना बेटा, जा फदामा छेना ले आए हवय, ओ धरे 200-400 रुपया ना त मांग लेबे, जा ओकरे सो। ले त डोकरी दाई, बने जुगाड़ तैं जमाई दे साले ला, जय हो डोकरी दाई की जय हो। अरे दिवाली म रोगहा पइसा ला पूरा सिरवा के मर जावत हवय। अरे दिया बाती बर पइसा लगही धन नहीं रे भैया। घर के काम ह पड़े हवय, टूरी टूरा मन के वजह से। जात हंव रे भैया, घर के काम ला करहां पहिली। ए लेगत हे, लेगत हे, लेगत हे रे, छेना ला लेगत हवय रे, झितरिन टूरी के दाई हा। तहूं ला देखथंव रे भोभला बेटा, त अभी चमकवा के मार डारे रहे। अरे तैं काय करत हवस चेती वो? अरे काहीं नइ करत हंव बेटा, ये दे छेना मांगे आए रहे त तोर डोकरी दाई सो मांगे हंव त इला लेगत हंव चार ठा छेना ला। छेना म तोर काय काम पड़ गे हो, तैं का करबे छेना ला? ए, ओ का हे ना भोभला बेटा, ओ बनिहार मन ला कल लेगना हे ना, त ओकरे बर अंगाकर रोटी बना के धरिहां कल। त कइसे तोर घर के छेना खतम हो गे हो, त हमर घर के छेना ला सिरवाए आए हवस? अरे नहीं रे भोभला बेटा, अरे हमर घर गरवा बछरू नइ हे रे, सब ला डउका ह बेच दिस, अब काय ला बतांव मैं ह तोला। तैं ह मना नइ कर सके ओ अपन घर वाला ला, गरवा बछरू ला बेचिस ता? ए, काय ला कहंव रे भोभला बेटा, अरे मोर डउका मोर बात ला सुनतिस त साले ला जान गा हाथ थोरी लमाए आते छेना बर रे। कतना कहेंव झन बेचा त एक ठन ना दारू के चेपटी म पूरा सब गरुवा ला बेच दिस साले ले, खइरखा रहिस रे हमर का गरुवा बछरू। हाँ, हाँ, रहिस होही, लेकिन मैं तो नइ देखे हवं एको ठा गरुवा बछरू तुंहर घर वो। कहाँ ले देखबे रे भोभला बेटा, तैं ह तोर होय ले पहिली बेच दे हवय त। अरे हो सकता है, लेकिन अभी छेना लेगत हस त दे ना 200-400 रुपया धरे होबे त। 200-400 रुपया मैं तोला काय जिद के पैसा दहां रे भड़वा नी तो। ए माता राम, उधारी बाढ़ी में दे दे, फोकट में नइ मांगत हवं तोर से पैसा ला। आहे ना, डोकरी दाई ह भेजिस हे तोरे से पैसा मांगे बा। डोकरी दाई सो पैसा खतम हो गे हे। त मोर से तो एको रुपया नइ हे रे बेटा, मैं कहाँ ले दहां तोला पैसा रे? अगर उधारी बाढ़ी में कम से कम 200 रुपया दे देते त भगवान ह तोर भला करतिस, तोर घर में बरदी बरदी गरुआ हो जातिस। अब कहाँ ले आही रे बेटा गरुआ बछरू रे? अब बेच दिस दरुहा नी पोरहा त कहाँ ले आही गरुआ बछरू हमर घर? जे तोला गरुआ बछरू रखे के शौक नइ हे का ओ? ए गरुआ बछरू दूध दही खाए के तो शौक हवय रे, लेकिन दरुहा नी पोर के वजह से गरुआ बछरू रखन दिही ता? त मोला ना ते 200 रुपया उधार दे, तोर घर में ना एक खइरखा मैं गरुआ पहुंचा देहां, ओकर चिंता झन कर तैं हा। ले त रे बेटा, मैं तोर बर ना पैसा लेके आवत हवं, अउ मोर घर काली सही में पहुंचा देबे एक खइरखा गरुआ बछरू। जय हो फूलन देवी, तोर भगवान ह भला करे, जल्दी पैसा ला लेके आ, अउ गरुआ बछरू के टेंशन झन ले, मैं कल पहुंचा देहां तोर घर एक खइरखा गरुआ बछरू। ले त रे भोभला बेटा, मैं लेके आवत हवं, मैं तोर बर ना पैसा। पैसा के तो व्यवस्था होय, अब जात हन साले ला दारू पार्टी करबो। अरे हनी यही जात हंव रे भैया, इंकर घरे कती पैसा ले तो ओही कती निकलहां। ए बनत हे, बनत हे, बनत हे रे, बिगड़े काम ह साले ला बनत हे रे। कैसे बे बन चुचरू हो तुमन तीनों के तीनों, कैसे चुचुआए बरोबर एक करा बैठे हवा बे? अरे चुचुआए बरोबर नहीं बैठे रे भोभला भाई, हमन तो तोरे वेट करत हवन गा, पार्टी में जाबो कहिके। कैसे भोभला भाई, पैसा वैसा के जुगाड़ होई धन नहीं गा? अरे पैसा के जुगाड़ होगे भाई रे, तुमन पैसा के काबर टेंशन लेथा रे? ऐसे चश्मी से कैसे कुछ नहीं बोलत हवे रे, एकदम चुचुआए बरोबर आज बैठे हवे। अरे काय ला बोलहूं रे भाई, अब तुई मन गोठिया डारन, मैं काय ला बोलहूं तेला तो बतावा। का हे ना भोभला भाई, चश्मिश भाई एको रुपया नहीं धरे त बेचारा चुपचाप बैठे हवे मुंह ला बांधे। बे उसका फिकर मत लो ना यार, हम लोग हैं ना पैसा देने के लिए, साले लोग दबा के खाएंगे। कैसे रे भोभला, तोर से पैसा नहीं रिहिस बे, अब पैसा कहाँ ले आ गे रे? बे पैसा के का बात हे रे, पैसा तो मोर हाथ के माइल हे रे। चल बे, पैसा हाथ के माइल हे, मादर खोल नहीं तो नंगरा बरोबर दिखत हवे, ते कहाँ चोराव रख लाए हो तो घर ले। कुछु करके लाए रहे रे भाई डेमचुल, अब तोला काय करना, पार्टी मनाबो साले ला, चला दबा के। अबे मैं चोराव रख के नहीं लाए हंव पैसा साले, सोझे के इल्जाम न लगा, मोर डोकरी दाई पैसा ला देवाए हवय। कैसे कै रुपया धर के आए हवय तैं ह बे भोभला? अबे पूरा 500 रुपया धर के आए हवं साले ला। अरे भाई भोभला, मोला तो ये बात समझ नहीं आवत हे रे, तैं तो अभी 1 रुपया भी नहीं धरे रहे, जहर खाए बा, अब 500-500 रुपया कहाँ ले पा गे रे? का हे ना बे, मैं एटीएम ला डाका डाले गए रहे हंव का? अउ कोई ला कुछ पूछना हे, धन पार्टी उल्टी करे जहाँ तेला बतावा। भोभला भाई के मोर तरफ ले पार्टी कैंसिल रे भैया। ए पार्टी ला तैं काबर कैंसिल करत हवस रे डेमचुल भाई? अरे भाई, तैं बैंक ला डाका डाल के आज साले ला पुलिस दरोगा धर ली तो उल्टा जेल के हवा खाए ला पड़ गई। कहूँ नहीं जाओ रे भैया, मोर तरफ ले कैंसिल पार्टी हा। बे पगला हो, मैं चोरी करके नहीं लाए हंव बे, डोकरी दाई हा ना, काकी से देवाइस हवय पैसा ला। चल बे भोभला, देखा ना तहूँ के डरवा दे रहे मादर खोल नहीं तो। लेवा नहीं यार, चल हा, चला धन, इसने भाषण ला देवत रही है ई करा। लेवा तो लेवा, जल्दी चला साले लो, टाइम हो रहा है। कारी कारी नैना, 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 कारी कारी नैना म बोतल के नशा।